सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। यस बैंक के खाता धारक खौफ में, वित्त मंत्री कहलन कि सभे के पैसा सुरक्षित है। साथे साथे वित्त मंत्री ये भी कहलन कि यस बैंक में काम करे वालन के 1 साल के वेतन भी सुरक्षित है। भगवान जगन्नाथ मंदिर के 545 करोड़ रुपया यस बैंक में जमा है, जब अभी तत्काल फंस गया है। कोरोना के मरीज दुनिया भर में 1 लाख से ऊपरे है, जगह में भारत में कोरोना के अगले 31 मरीज के पहचान हो चुकल है। दुनिया भर में 3,390 आदमी के मौत कोरोना वायरस से हो गए है। सबला बेसी मौत बूढ़ के हो रहा है, जिनका उम्र 70 और 80 के बीच है। महाराष्ट्र सरकार के 100 दिन पूरा होवे पर महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज अयोध्या में जाके राम लला के दर्शन करता। बाकी कोरोना वायरस के भय से वो सांझ पहर होवे वाला सरयू महाआरती में भाग न लेता। गृह मंत्री अमित शाह के इस्तीफा ले कांग्रेसी सभे अपन मुंह पर करिया पट्टी लगा के दिल्ली में कैलन प्रदर्शन। उत्तर प्रदेश में योगी सरकार नया जनसंख्या नीति पर विचार कर रहा है। एकरा तहत 2 लइकन से बेसी होला पर उ परिवार के सरकारी लाभ में कटौती करल जा सके है। हमीरपुर में होली खेले लेल एगो पिचकारी खरीदे पर दुकानदार सभे एगो मास्क फ्री में दे रहलन है, जौन एगो नीमन कदम है। बिहार विधानसभा में चूहा के साथे पहुंचलन आरजेडी के कुछ विधायक, बाकी गेट पर सुरक्षा कर्मी उ सभे के चूहा विधानसभा कक्ष में ले जाए से रोक देलन। काशी महाश्मशान में भोले शंकर के भक्त सभे खेलन भस्म के होली। अयोध्या में रंग भरी एकादशी के मौका पर खेलल गेल होली। बिहार में हड़ताली शिक्षक सभे के 9 वर्ग 9 पे सरकार लागू करल है। एकरा तहत सरकारी शिक्षक सभे के वेतन भुगतान जनवरी और फरवरी महीना के न करे के आदेश सरकार देलक है। शिक्षक सभे के हड़ताल के चलते बिहार में रिटायर शिक्षक सभे के लगावल जा सका है मैट्रिक और इंटर के कॉपी मूल्यांकन ले। इजराइल में 1 साल में 3 बेर चुनाव होल, बाकी चुनाव परिणाम ई बेर अयला के बाद भी स्पष्ट हो गया कि केकरो स्पष्ट बहुमत न भेटायल है। बेंजामिन नेतन्याहू के 120 सीट वाला में कुल 36 गो सीट भेटायल है। अफगानिस्तान के राजधानी काबुल में एगो राजनीतिक रैली में गोलीबारी कैल गेल, जकरा में 30 आदमी के मौत हो गया। कल शांतिबाग गया में बज्म एक कलाकार के तत्वावधान में एगो मुशायरा के आयोजन कैल जाए, जकरा में दर्जन भर शायर भाग लेता। फागुन एकादशी के अवसर पर विष्णुपद मंदिर भी देवघाट पर फल्गु महाआरती के आयोजन करल गए। नेचुरल सृजन स्थली बंधुआ में मनावल गेल नेचुरल के 17वीं वर्षगांठ। एकरा में भव्य सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन कैल गेल, जेकर मुख्य अतिथि प्रोफेसर ललन कुमार और विशिष्ट अतिथि गया के सुप्रसिद्ध शिशु रोग चिकित्सक डॉक्टर विजय करण हलन। कोरोना के भय से गया एयरपोर्ट पर रोज 400 आदमी के जांच करल जा रहा है। और अब कुछ खेल के समाचार। केरल के त्रिशूल मंदिर में आयोजित कैल गेल हाथी दौड़। ई हाथी दौड़ में कुल 24 गो हाथी भाग लेलक। हार्दिक पांड्या 16वां डीवाई टी20 में 55 गेंदा में 158 रन बनौलन, जेकरा में 20 गो छक्का शामिल है। राष्ट्रीय कबड्डी प्रतियोगिता में रेलवे जीतल पुरुष और महिला दोनों वर्ग के खिताब। टी20 महिला विश्व कप के फाइनल कल भारत और ऑस्ट्रेलिया के बीच खेलल जाए। बीसीसीआई के अध्यक्ष सौरभ गांगुली कहलन कि आईपीएल अपन पूर्व निर्धारित समय पर होयत। उन्हें बांग्लादेश जिम्बाब्वे के वनडे में क्लीन स्वीप करके 3-0 से मैच जीत लेलक। और जहां तक मौसम के सवाल है, हिमाचल उत्तराखंड के पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी हो रहा है, पानी भी बरस रहा है। यानी दिल्ली, पंजाब, हरियाणा, राजस्थान, बिहार में बारिश होलक है। मौसम खुल सका है, ऐसा मौसम विभाग के अनुमान है। और चली चली अपने सभे के भूलेटन काका के एक बार फिर से राम राम।